प्रणाम जोहार ST music Lohardaga से। और आज हमार जगह विनीता गाना गावे है और एखन गावी और बहुत ही बढ़िया गाना है, भारत के आज़ादी के बारे में, महात्मा गांधी के बारे में। तो चार बात सुन लेबा। माए बाप भाई बहन मने सबसे पहले तो इनके हम जोहार करत ही और हम अभी गाना गाने आई Lohardaga studio ST music Lohardaga. तो भाई बहन मने हम जैसन भी गा ही छोटा सा गाना लेके आई 15 अगस्त के शुभ अवसर में, तो तुहन सुनबा और बताबा कमेंट करके कि कैसन लागला। अगर कहीं बुरा भी है तो तुहन कमेंट में बताबा तो हमके सुधराए कर मौका मिली और बढ़िया करे कर कोशिश करब हम। और तुहन आशीर्वाद की कमी नहीं करना ताकि हम बहुत अच्छा से गा सके। के सपोर्ट दबा, बहुत ही बढ़िया गावेला और इके जते हो सकेला तुम शेयर करबा, लाइक करबा, सब्सक्राइब करबा और हम इनके बहन के जज्बा देवा गावेले। चला ठीक है, सबके जय धर्म, प्रणाम। सबसे फर्स्ट हम ऐसे गाना गावत ही, अगर कहीं मिस्टेक भी होतो तो माफ कर दो भाई। चला ठीक है, विनीता बहुत ही बढ़िया गाए। चला।